छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। इलामया उपनिर्वाचनय् पहिचानवादी उम्मेदवार डकेन्द्र सिंह थेगिमयात त्याकेत नेवाःतय् इनाप। इलाम निर्वाचन क्षेत्र 2 या उपनिर्वाचनय् पहिचानवादी स्वतन्त्र उम्मेदवार डकेन्द्र सिंह थेगिमयात समर्थन यासें पहिचानवादी नेवाःतय्सं अपिल पिथंगु दु। बुधबाः सुथय् येँया नेपाः बैंकेटय् पहिचानवादी नेवाःतय्गु मुँज्यां थथे अपिल पिथंगु खः। नेवाः अभियन्ता विष्णु चित्रकार, सुजीव बज्राचार्य, उमेश स्थापित, भगवान शाक्य, मचाराजा महर्जनलिसेंया उपस्थितिइ थथे अपिल पिथनेगु निर्णय याःगु खः। पहिचानवादी नेवाः पुचःया नामं पिथंगु उगु अपिलय् इलाम क्षेत्र 2 या नेवाःलिसें पहिचान पक्षधर आदिवासी जनजाति व संघीयता, गणतन्त्र, धर्मनिरपेक्षता, समानुपातिक, समावेशी पक्षधर व सकल देशभक्त मतदातापिन्त थुगु उपनिर्वाचनय् पहिचान आन्दोलनया योद्धा स्वतन्त्र उम्मेदवार डकेन्द्र सिंह थेगिमयात अत्याधिक मतं त्याकेत इनाप यानातःगु दु। उगु अपिलया पूर्ण पाठ थुकथं दु। इलाम प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र 2 या जनतायात नेवाः समुदायया अपिल। जनताया आन्दोलनया बलं देशय् संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक संविधान जारी जुल। पुलांगु खस अहंकारवादी नस्लीय चरित्रया एकल जातीय राज्यया पुनर्स्थापनाया चाहना ज्वनाजूपिं थीथी दलय् दुपिं नेतातय्सं षड्यन्त्र छलछाम याःसां सलंसः न्ह्यःनिसें उत्पीडनय् लानाच्वंपिं जनताया भावनायात संविधानया थीथी धाराय् उल्लेख यायेत नेपाली जनता ताःलात। संविधानय् नेपाः बहुराष्ट्रिय व बहुजातीय, बहुभाषिक, बहुधार्मिक, बहुसांस्कृतिक व क्षेत्रीय विविधतां जाःगु देय् धकाः च्वल। तर संविधान कार्यान्वयन यायेगु खँय् उत्पीडित नेपाःमि जनताया पहिचानयात बारम्बार अपमानित यायेगु ज्या जुल। प्रदेशया नां क्वछुबलय् उगु भूगोलया सभ्यता नाप स्वानाच्वंगु पहिचानया नां तक तयेगु खँय् नं निषेध व षड्यन्त्रया खेलय् तःधंगु धयातःगु दलत सक्रिय जुल। थुगु ज्याया विरोधय् मेगु प्रदेशय् राजनीतिक दलय् आबद्ध उत्पीडित जनताया समुदायया हे सदस्य खः धकाः दाबी याइपिं कार्यकर्तातय्गु आश्वासन व अवरोध दथुइ पहिचान पक्षधर जनतां तःधंगु संगठित विरोध यानाः क्यने मफुत। तर प्रदेश 1 या नामाकरणया इलय् अनया पहिचान पक्षधर जनतां क्यंगु संगठित प्रतिरोधं नेपालया पहिचान पक्षधर दक्वसित न्हूगु उत्साह सिर्जना जुयाच्वंगु दु। स्वनिगःया पहिचान पक्षधर नेवाः नाप मेपिं उत्पीडित समुदायपाखें उगु आन्दोलनयात समर्थन याःगु सकस्यां स्यूगु हे जुल। थ्व हे झ्वलय् पहिचानया आन्दोलनया न्हूगु खँभाय् भाष्य च्वयेत स्वयाच्वंगु प्रदेश 1 भूगोलय् लाःगु इलाम प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र 2 सं थ्व हे वैशाख 15 गते जुइत्यंगु उपनिर्वाचनय् पहिचानवादी आन्दोलनया नेता डकेन्द्र सिंह थेगिमं स्वतन्त्र उम्मेदवारी ब्यूगुयात संघीयता व उत्पीडित जनताया अधिकारया पक्षय् दुपिं पहिचान पक्षधर नेपाःमि जनतां उत्सुकतापूर्वक समर्थनया मिखां स्वयाच्वंथें हे स्वनिगःया पहिचान पक्षधर नेवाः समुदायपाखें नं विजयया शुभेच्छा बिसें समर्थन यानाच्वंगु अपिल यानाच्वन। वय्कः निर्वाचनय् त्याःगु धइगु हे पहिचानया आन्दोलनं न्हूगु लँपु नाले फइगु सुनिश्चित खः। उकिं इलाम क्षेत्र 2 या नेवाः लगायत पहिचान पक्षधर आदिवासी जनजातिलिसे संघीयता, गणतन्त्र, धर्मनिरपेक्षता, समानुपातिक समावेशी अधिकारया पक्षधर सकल देशभक्त मतदातापिन्त थुगु उपनिर्वाचनय् पहिचान आन्दोलनया योद्धा स्वतन्त्र उम्मेदवार डकेन्द्र सिंह थेगिमयात यक्व यक्व मतं विजय यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। पहिचानवादी नेवाः पुचः। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।